नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म आयल है विवाह। तो ये विवाह फिल्म के सबसे सुपर डुपर हिट वीडियो रहे आम के अचार, क्योंकि आप लोग इतना ज़्यादा प्यार दर्द दिले बानी, करीब 40 मिलियन से बेसी व्यू प्राप्त कर ले बा। तो वही जो कि विवाह फिल्म के सबसे सुपर हिट वीडियो आम के अचार के जो कि फुल वीडियो फुल एचडी में अभी रिलीज किया गया है इंटरटेनमेंट एडिजा पर। तो आप लोग विवाह फिल्म के जो कि सबसे सुपर हिट सबसे नंबर 1 वीडियो जो कि आम के अचार कि आप लोग फुल वीडियो देखना चाहते बानी फुल एचडी में, तो आप लोग इसी वक्त इसी टाइम इंटरटेनमेंट एडिजा पर जाई और विवाह फिल्म के सबसे सुपर हिट गाना वीडियो देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई कि से आप लोग के आम के अचार के फुल वीडियो आप लोग के देखे में कैसा लगा। आप लोग तो आम के अचार के छोटा सा वीडियो कितना ज़्यादा प्यार दर्द दिले बानी कि करीब 40 की 45 मिनट व्यू प्राप्त करने वाला वाह। तो ओके जो कि फुल वीडियो फुल एचडी में जो कि अब रिलीज किया गया है जो कि इंटरटेनमेंट एडिजा पर। तो आप लोग इसी वक्त इसी टाइम जाई सुनी और सुनकर कमेंट बॉक्स में बताई और इस वीडियो के बारे में का राय बा का विचार बा आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमनी के चैनल के साथ बनल रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।